न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सब्भै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद ऐ। अज्ज इक ड्रग दे अगेंस्ट इक मुहिम चलाई गेदी ऐ जम्मू तरफा। अज्ज जम्मू च कुछ युवा जो है इकट्ठे होए दे ने। एह् युवा शक्ति जो है, अज्ज आवाज़ इन्हां तरफा चुक्की गेदी ऐ कि जो नशा है ओह् आने वाली पीढ़ी की खराब करा दा, ते एह्दे लिए जो सोसाइटी है, समाज है, उसी इकट्ठे होइयै एह्दा मुकाबला करना पैग। ते तुस दिक्खी सकदे ओ मेरे पिच्छे केईं इत्थै युवा मौजूद ने जिन्हां अज्ज इस रैली च हिस्सा लैता। इं'दे कन्नै गै गल्ल करगे, नशा किन्ना तुसें लगदे ओ कि इस वक्त साढ़ी पीढ़ी गी खा दा? देखिए, पैह्ले तो तुं'दा सारें दा मतलब स्वागत करना में जे मीडिया आह्ले ने अज्ज इस चैनल, इस जेह्ड़ी साढ़ी कवरेज ऐ, इन्नू कवरेज करा दे आ। साढ़ी एंटी ड्रग्स दे उप्पर इक बड़ी मुहिम चला दी ऐ, जेह्ड़ी साढ़ी कश्मीर दी नार्थ चाहे साउथ डिस्ट्रिक्ट होऐ, हर डिस्ट्रिक्ट दे माध्यम कन्नै असें इ'यै मैसेज देना चाह्न्ने आं सारें गी कि जेह्ड़ा नशा ऐ, ओह् पूरे साढ़े जम्मू कश्मीर गी तबाह करी गेआ। लगभग 10 लक्ख दे करीब लोक इसदी चपेट च आई गेदे न। एह् छड़ाना बी सिविल सोसाइटी दा इक नागरिक होने दे नाते साढ़ा बी फर्ज बनदा ऐ कि अस लोक एह् इनिशिएटिव लेन। ते जेकेएनपीएफ च इक इनिशिएटिव लेदा, इक आवाज़ बुलंद करियै कैंपेनिंग स्टार्ट कीती ऐ, जेह्ड़ी कश्मीर तों 10 डिस्ट्रिक्टां चली और इक फ्रूटफुली रिजल्ट तुं'दे सामने सारें दिक्खी सकदे ओ। हून एह् मुहिम जम्मू च स्टार्ट होई ऐ ते इसी विभिन्न प्रकार दे जेह्ड़े सिविल सोसाइटी, एनजीओज हैन, कैंपसिस हैन, चाहे आखी सकदे ओ स्कूल, दूर दराज दे क्षेत्र दे जेह्ड़े रूरल एरिया दे छात्र छात्रा हैन, सारे एकत्रित होए। युवा शक्ति, कि'यां युवा शक्ति दी मेन जेह्ड़ी ऐ भारत दी रीढ़ दी हड्डी ऐ, एह् रीढ़ दी अगर मजबूत नहीं रहेगी ते आने आह्ली जनरेशन खत्म होई जानी ऐ। पाकिस्तान तरफा बी साढ़े जम्मू कश्मीर च नशे की जो है खेप भेजी जंदी ऐ ते कोशिश एह् रैंह्दी ऐ कि जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ उसी कि'यां अस नशे दे जो दलदल ऐ ओह्दे च धक्के लेआ जाई सके। पाकिस्तान नूं केह् आखना चाहगे? देखिए, साढ़े जेह्ड़े देश विरोधी ताकतां न, ओह् इ'यां बी चांह्दे न कि साढ़ा भारत जेह्ड़ा महान, जेह्ड़ा सोने दी चिड़िया आखदे न जिसी भारत गी, उसी कोई ना कोई किसी प्रकार दी हानि होनी चाहिदी ऐ। उ'नें आतंकवादी, पैह्ले आतंकवादी हमले दे थ्रू करदे, हून आतंकवादी हमले जिसलै सिक्योरिटी फोर्सेस ने उ'नें मूंह तोड़ जवाब दित्ता, ओह्दे बाद ओह् इक नशा जेह्ड़ा ऐ सप्लाई करी भारत दे जेह्ड़े यूथ ऐ उन्नू कमजोर करा दा ऐ, जिस कारण भारत दा हालात, ओह् भारत नू नुकसान पहुंचाना चांह्दा ऐ, किसी बी तरह दा भारत गी नुकसान। अस इक इक कमेंट, सब जो साढ़े कन्नै युवा शक्ति ऐ उं'दे कन्नै कमेंट लैगे। नशे दे खिलाफ तुं'दा केह् कमेंट ऐ? साढ़ा इ'यै कमेंट ऐ कि जेह्का नशा एह् खत्म करै करदा साढ़ी पीढ़ी गी, पीढ़ी खत्म होई जाग तां साढ़ा देश दा भविष्य खत्म होई जाना। और साढ़ियां जेह्कियां कंट्रीज न, नेबरिंग कंट्रीज न, एह् बी इ'यै चांह्दियां न कि नशे च लग्गन, यूथ नशे च लग्गै तां इसदी बजह कन्नै केह् होना कि कंट्री साढ़ी वीक होई जा तां उं'दा उसदे च बड़ा प्रॉफिट होना। तुस केह् आखना चाहगे, जि'यां नशे वाली बक्खी जो है साढ़ा यूथ दिक्खा दा इस वक्त? यूथ गी जेह्ड़ा ऐ ना, एह् नशे गी पूरी तरह तो छोटे बच्चे जेह्ड़े ऐ ओह् खराब होआ दे न। अस अगर आपे निं इनिशिएटिव लैगे, अस आपे निं सिरदर्दी लैगे, अपने बच्चे कि'यां बचागे अस? मिगी एह् सनाओ, जेल्लै यूथ गै साढ़ा खराब होई जाग ते साढ़ा जम्मू कश्मीर केह्, इंडिया दा केह् बनग? तुं'दा केह् कमेंट ऐ लास्ट? असीं दिक्खो, नेशनल पीपल फ्रंट पार्टी दी तरफ तों अस एह् निकाला दे न रैली। डिफरेंट डिफरेंट लोक जेह्ड़े न, बच्चे न, ओह् मींस कि सानू मुहिम स्टार्ट कीती दी ऐ कि कि'यां अस नशा जेह्ड़ा ऐ दूर करी सकदे आं। दिक्खो, जेह्ड़े छोटे बच्चे न अजकल नशा लै दे न, अगर इ'यै नशा लैङन ते देश दा भविष्य केह् बनग अग्गें जाइयै? मींस कि एह् सारे एह्दे च इन्वाल्व रौह्। केह् मैसेज देना चाहगे समाज गी? अस इ'यै मैसेज देना चांह्दे कि जेह्ड़ा नशा ऐ उ'नें कि'यां दूर जा सकदा। मींस कि अस एह् स्टार्ट करा दे न, मींस कि मुहिम स्टार्ट करा दे न कि नशा जेह्ड़ा कि'यां दूर करेआ जा सकदा, कि'यां एह्दे तों बचेआ जा सकदा, ताकि जेह्ड़े लोक न एह्दे तों जिन्ना दूर हो सकेन ओह् रौह्न। ते मैसेज इक्कै देने दी कोशिश कीती गेदी ऐ इद्धर कि नशे दे खिलाफ जो है इक अवेयरनेस दित्ती जाग, खास युवा गी अवेयरनेस दित्ती जाग ताकि साढ़ी नमीं पीढ़ी गी बचाया जा सके। फिलहाल इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन नारायण दत्त के कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे जोड़ियां बिच लेई आए आं, जित्थै जम्मू एंड कश्मीर पुलिस द्वारा शहीद डीएसपी गुलवर्धन सिंह हुंदी याद बिच अज्ज इत्थै मैच दा आयोजन कीता जा दा। वालीबाल मैच दे जेह्ड़े खिलाड़ी न, अज्ज साढ़े कन्नै मौजूद न। सर, किन्ना ज़्यादा बेनिफिट होआ दा ऐ तुसें दी, एड्डी दूरा बिलावर दा तुस इत्थै खेलना आए ओ, इस मैच दी लेइयै, और जेह्ड़े स्पोर्ट्स बिच तुस ज़्यादा तुं'दी रुचि दिक्खने गी लब्भा दी, किन्ना ज़्यादा बेनिफिट ऐ तुसें? जी सर, बेनिफिट ते है ही ऐ, गेम्स दा, स्पोर्ट्स दा ते बेनिफिट है ही ऐ साढ़ी। मतलब तुस अज्ज दिक्खो, यूथ जेह्ड़ा ओह् नशे दे पासै जा दा, ते साढ़ी ते इ'यो उं'दे कोला गुजारिश ऐ कि तुस मतलब नशे गी छड्डियै गेम आह्ली साइड आओ। ते मतलब बाकी हर मतलब डिपार्टमेंट एह् जेह्ड़े मतलब टूर्नामेंट्स बगैरा करा दे, अस ते चाह्न्ने कि ज़्यादा कोला होऐ, ताकि यूथ जेह्ड़ा अग्गें आए, अपनी मतलब क्वालिटीज, अपने जो बी ऐ, मतलब ओह् दस्से अग्गें। ते जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़े डिपार्टमेंट ऐ, ज़्यादा कोला ज़्यादा टूर्नामेंट करान, ते साढ़े कन्नै इस गेम दी जेह्ड़ी खेढा दी ओह् बच्चियां बी मौजूद न। किन्ना ज़्यादा तुसें गर्व फील होआ दा अज्ज तुस मैच खेढन इत्थै आए ओ, और किन्ना ज़्यादा बेनिफिट तुसें गी होआ दा इस मैच दे लेई? बहुत जी कुड़ियां जेह्ड़ी घर गै होंदी, खेलदियां निं, उं'दे पेरेंट्स सपोर्ट निं करदे, पर लेकिन इत्थै आइयै सानूं एह् ऐ, सानूं इक अपॉर्चुनिटी लब्भी दी ऐ कि अस इद्धर आइयै खेला दे न। अस बी बड़े रमना तों आई दी में, मतलब साढ़ा हून जोड़ियां मैच ऐ अज्ज इद्धर कालेज बिच, फाइनल मैच ऐ, ते होर बी कुड़ियां होनियां जेह्ड़ी घर होनियां, में उ'नेंगी इ'यै आखनी आं कि सारे गेम आह्ली तरफ आन, सारे गेम खेढे। एह्दे कन्नै साढ़ी मतलब बॉडी फिट रैंह्दी ऐ, थुआढ़ी मतलब कि माइंड बी थोह्ड़ा दिमाग खु'ल्ला रैंह्दा ऐ। एह्दे कन्नै तुस इद्धर उद्धर ध्यान घट्ट दिंदे ओ, थोह्ड़ा गेम आह्ली तरफ ध्यान रैंह्दा ज़्यादा। एह् बहुत ज़्यादा फायदे होंदे थुआढ़े, स्पैशली थुआढ़ी बॉडी लेई बड़ा ज़्यादा फायदा ऐ एह्दे लेई। जी। साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां कि अज्ज इत्थै मैच दा आयोजन कीता गेआ ऐ, काफी तादाद च बच्चे दिक्खन बी पुज्जे दे न ते खेला दे बी हैन, कि'यां दिखदे ओ तुस इसी? देखो, सारे कोला पैह्ले ते बड़ी खुशी दी गल्ल एह् ऐ कि एह्दा पुलिस ने जेह्ड़ा गेम शुरू कीती, वॉलीबॉल गेम, और 16 टीमां लगभग एह्दियां खेलियां। यूनिवर्सिटी च उ'नें शुरुआत कीती ही। और अस धन्यवाद करना चाह्न्ने आं डीआईजी जम्मू रेंज दे श्रीमान पाठक साहब दी, जि'नें फाइनल मैच जोड़ियां च रक्खेआ। और अज्ज फाइनल मैच च चार टीमां जेह्ड़ियां न, जेह्दे च रामगढ़, परगवाल और बिलावर और पलांवाला, चार टीमां और दो टीमां जेह्ड़ियां जम्मू दियां बेटियां, जेह्ड़ी साढ़ी बेटियां न, ओह् खेला दियां न। सब तों बड्डी खुशी दी गल्ल एह् ऐ कि जोड़ियां च फाइनल मैच जेह्ड़ा होआ दा ऐ। और शहीद गुलवदन सिंह जी जेह्ड़े साढ़े इत्थूं दे हे, उ'नें शहादत दित्ती दी ऐ, उं'दी याद बिच एह् टूर्नामेंट कराई जा दी ऐ। एह्दे बिच बच्चें दी इस तरीके कन्नै खेल च अग्गें बढ़ावा जेह्ड़ा पुलिस ने दित्ता ऐ, में पाठक साहब दी और उं'दी पूरी गै जम्मू जेह्ड़ी पुलिस डिपार्टमेंट दी में बड़ा बड़ा धन्यवाद दिन्ना ऐ कि साढ़े बच्चे गेमें आह्ले पासै अगर जेह्ड़े ज़्यादा जान और एह्दे कन्नै उ'नेंगी स्पोर्ट्स एक्टिविटी दे कन्नै कन्नै उ'नेंगी नौकरियें च फायदा होंदा, लेकिन कन्नै कन्नै जेह्ड़े बच्चे कुतै दूए रस्ते, कोई दाएं बाएं भटका दे न, ओह् बी गेम आह्ले पासै, स्पोर्ट्स आह्ले पासै बधन गे ते ओह्दा फायदा जेह्ड़ा ऐ साढ़े लोकें गी होना। साढ़ा जेह्ड़ा इलाका ऐ, बड़े साढ़े इत्थूं दे बच्चे जेह्ड़े न, बड़ियां अच्छे स्पोर्ट्समैन न, चाहे ओह् वॉलीबॉल च न, चाहे ओह् फुटबॉल च न, चाहे ओह् क्रिकेट च न, होर बी टीमां च, मतलब होर बी स्पोर्ट्स एक्टिविटी च इत्थूं दे बच्चे ओह् हिस्सा लैंदे न। और बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि दोऐ टीमां जेह्ड़ियां साढ़ियां, परगवाल बी और पलांवाला बी, और ओह् नेशनल लेवल पर बी खेलदे आए न। अज्ज बिलावर और जेह्ड़ा रामगढ़ दी टीमां, मैक्सिमम ग्रां दे जेह्ड़े बच्चे न, ओह् अग्गें निकला दे न। एह्दी इस स्पोर्ट्स एक्टिविटी कन्नै जेह्ड़ी पुलिस ने शुरुआत कीती ऐ, एह्दे कन्नै नशा मुक्ति दा जेह्ड़ा इक मुहिम छेड़ी दी ऐ पुलिस डिपार्टमेंट ने जां होर बी जेह्ड़ियां आर्गेनाइजेशन उ'नें शुरू कीती दी ऐ, ओह्दे च एह्दा फायदा होई सकदा ऐ कि अस बच्चें दी स्पोर्ट्स एक्टिविटी आह्ले पासै बधाचै। लोकें गी केह् मैसेज देना चाहगे ओ बच्चें गी? में बच्चें गी इ'यै मैसेज देङ कि ओह् ज़्यादा कोला ज़्यादा स्पोर्ट्स एक्टिविटी च ध्यान देन, पढ़न और स्पोर्ट्स एक्टिविटी दे माध्यम कन्नै अग्गें बधन, अपने इलाके दा नाम रोशन करन, अपने प्रदेश दा नाम रोशन करन और अपने देश दा नाम रोशन करन। और बड़ी खुशी दी गल्ल ऐ कि बच्चियां जेह्ड़ियां न, अज्ज खु'ल्लियै जेह्ड़ियां न, ओह् स्पोर्ट्स एक्टिविटी च जेह्ड़ा हिस्सा लै दियां न। साढ़ियां बच्चियां बी जेह्ड़ियां न, ओह् पिच्छें निं हैन। जि'यां आखेआ जंदा कि बच्चियां जेह्ड़ियां न, ओह् अजकल बच्चें कोला बी अग्गें निकला दियां न। और अज्ज साबित होआ कि दो टीमां जेह्ड़ियां जम्मू दियां, दोनों टीमां बच्चियें दियां, ओह् इत्थै पुज्जी दियां न फाइनल मैच च। एह् बड़ी खुशी दी गल्ल ऐ। गुलबदन सिंह भाऊ, जो कि जोड़ियां से ही हुए हैं और एज डीएसपी उन्होंने कश्मीर में शहादत दी थी, उन्हीं की स्मृति में ये टूर्नामेंट यहाँ पर आयोजित किया गया है। टोटल हालांकि हमारी जो टीम्स थी वो काफ़ी सारी थी, 16 टीम्स हमारी मेल्स थी और तीन टीम्स हमारी गर्ल्स की थी। और इन सभी के जो बाकी लीग मैचेस होते हैं वो जम्मू में कराए गए, लेकिन क्योंकि ये उनकी जन्मभूमि रही है तो यहाँ पर टूर्नामेंट, जो मेन टूर्नामेंट है, वो कराया जाना ज़रूरी था। उसी मकसद से आज की डेट रखी गई। और यहाँ पर आप सब ने देखा है, सेमीफाइनल भी हुआ है और अभी मेल्स का, लड़कों का जो फाइनल है वो होने जा रहा है। सर, एक बात ये है कि मतलब आज ये टूर्नामेंट कर रही है, पुलिस भी सहयोग कर रही है युवाओं को, मगर फिर भी युवा नशे की तरफ ही बढ़ता जा रहा है। इसके बारे में आपका क्या कहना है कि और संदेश क्या देना चाहते हैं आप? जो विषय है नशे वाला, ये सिर्फ पुलिस का विषय है ऐसा नहीं है। पुलिस जो है, जो पेडलर हैं उनको डील कर सकती है, उनको पकड़ सकती है, लेकिन जो नशा कर रहा है, अपने मन से कर रहा है, चाहे वो घर के प्रेशर के कारण कर रहा है, चाहे वो पीयर ग्रुप के प्रेशर के कारण कर रहा है, चाहे वो रोज़गार नहीं मिल रहा उसके कारण कर रहा है, ये समाज के अलग अलग सेक्शन जो इसमें इन्वॉल्व हो रहे हैं, सभी का इसमें रोल बनता है। और इस टूर्नामेंट के ज़रिए आपने जो बात बोली, मैं भी यही अपील करूंगा कि समाज के सभी सेक्शंस इसमें बाहर आएं, आगे आएं और जो इसकी चपेट में आ रहे हैं उनको बाहर निकलने के रास्ते सजेस्ट करें, हमारी भी मदद करें। और जहां हमारा रोल है, हम तो खड़े ही हैं और हम तो कर ही रहे हैं, लेकिन हर बच्चे को जो कि इसका शिकार हो गया, उसको पुलिस का एक्शन करके और उसको तबाह नहीं करना चाहते, उसको ठीक से ठीक रास्ते के ऊपर चलाने के लिए समाज के बाकी वर्गों की भी सहायता चाहिए। ताकि ज़्यादा कोला ज़्यादा जेह्ड़ी एह् टूर्नामेंट कराया जा हर डिपार्टमेंट दी तरफा, ते एह्दे कन्नै केह् होना कि जेह्ड़े जेह्ड़े बच्चे न, एह् नशे आह्ली साइड नेईं जाङन, उ'नेंगी छड्डियै खेल आह्ली साइड रौह्ङन गे। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम ग्राउंड रिपोर्ट। और ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसेंगी जानकारी देने जा करदे आं कोरोना गी लेइयै। और कि तुहानू पता ऐ कि कोरोना इक बारी परतियै देश बिच जेह्ड़े अपने पैर जेह्ड़ा ओह् पसारा करदा। और इस्सै चाल्ली जिला एडमिनिस्ट्रेशन सांबा जां हैल्थ विभाग सांबा दी बक्खी दा केह् केह् कुछ कदम चुक्के जा करदे, साढ़े कन्नै मती सारी गल्लबात करने ताईं सीएमओ डाक्टर विधि होर साढ़े कन्नै बने न। मैडम हुंदे कोला अस जानकारी लैगे और तुआढ़े तक पजागे कि कि'यां तुसें इ'नें चीजें दा पूरा पालन करना और जिला प्रशासन दी बक्खी दा केह् कुछ इंतजाम जेह्ड़े न कीते गेदे। मैडम जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ। अस पैह्ले एह् जानना चाहांगे कि कोरोना गी लेइयै केह् कुछ इंतजाम जेह्ड़े न ओह् जिले बिच कीते गे न। हां जी, thank U. Samba दी जनता गी मेरा नमस्कार ऐ। कोविड, जि'यां सारें गी पता ऐ कि कुछ दिनें दा कोविड थोह्ड़ा राइज करै, थोह्ड़ा ज़्यादा केस आ दे न, सांबा च बी कुछ केस आए न, बट अस पूरी तरह त्यार ऐ। जि'यां तुसें मिगी पुच्छेआ कि केह् त्यारी ऐ, साढ़े जिन्ने बी हैल्थ इंस्टीट्यूशंस न, हर जगह हर तरह दा इंतजामात साढ़े कोल त्यार न। फॉर एग्जांपल, जि'यां टैस्टिंग दी फैसिलिटी ऐ, असेंगी हायर अथॉरिटीज़ कोला इंस्ट्रक्शंस ने कि जेह्ड़े बी खांसी जुकाम दे, इन्फ्लुएंजा दे जां जेह्ड़ी मौसमी बुखार दे केस आ दे न, उं'दी टैस्टिंग कीती जा। अस ओह् टैस्ट करा ने आं। मैक्सिमम केस, मैक्सिमम लोक नैगेटिव आ दे न, उं'दा टैस्ट नैगेटिव आ दा ऐ, बट कुछ इक्का दुक्का केस न जेह्ड़े पॉजिटिव आ दे न। साढ़ी तरफा टैस्टिंग दी पूरी फैसिलिटी अवेलेबल ऐ। अगर कुसै गी इ'यां नार्मल खांसी जुकाम ऐ, पॉजिटिव आ दा ऐ, बिल्कुल कोई तकलीफ नेईं ऐ, ते अस उ'नेंगी होम आइसोलेशन च भेजा दे आं। होम आइसोलेशन च बी भेजियै 7 दिन वास्तै ओह् आइसोलेशन च रैह्ना होंदा ऐ। ओह्दे च साढ़े टेली कंसल्टेशन दी सुविधा होंदी ऐ। अस फोन करके उ'नेंगी पुच्छी लैन्ने आं कि कोई तकलीफ ते निं ऐ, सिम्पटम्स बधा दे ते निं हैन। अगर बधन सिम्पटम्स, ते ओह् किसे बी टाइम साढ़ी टीम जांदी ऐ, उ'नेंगी पूरी फैसिलिटी प्रोवाइड करदी ऐ, दवाई बी, पल्स ऑक्सीमीटर बगैरा बी। जो साढ़े कोल दवाइयां, पल्स ऑक्सीमीटर बगैरा अबंडेंट ने, काफी मात्रा च न। दूआ, सैकंड एह् ऐ कि अगर कोई पेशेंट हॉस्पिटल च आंदा ऐ, साढ़े कोल हर तरह दी मेन चीज एह्दे च होंदी ऐ ऑक्सीजन। साढ़े कोल ऑक्सीजन दे हर प्रावधान अवेलेबल न। फॉर एग्जांपल, ओजीपीज, ऑक्सीजन जनरेशन प्लांट साढ़े कोल लग्गे दे न। रामगढ़ च लग्गे दा ऐ इक, इक घगवाल च लग्गे दा ऐ, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल च दो लग्गा दे न। 10th ते 11th of April, कल ते परसों, असें 2 दिन मॉक ड्रिल जेह्ड़ी सेंट्रल लेवल तो शुरू होई ही, इंस्ट्रक्शन हे, हायर मिनिस्ट्री दे इंस्ट्रक्शन हे, अस मॉक ड्रिल कीती ऐ। ओह्दे च अस पूरी सुविधा जांच कीती ऐ कि सब कुछ साढ़े वेंटिलेटर ठीक कंडीशन च हैन कि निं हैन, ओजीपीज जेह्ड़े ऑक्सीजन जनरेशन प्लांट न, ओह् चला दे न कि नेईं चला दे। साढ़े सारे प्लांट्स चला दे न, वेंटिलेटर साढ़े कोल सफिशिएंट ने, हर हॉस्पिटल च अवेलेबल ने। मेन मेन जि'यां विजयपुर accidental hospital, Ghagwal, then Ramgarh hospital, then district hospital, सारे कोल, साढ़े कोल वेंटिलेटर्स ने ते चंगी कंडीशन च ने, चला दे न ओह्। सिलेंडर साढ़े कोल बथेरे न, कोई प्रॉब्लम दी गल्ल नेईं ऐ। ऑक्सीजन कॉन्सन्ट्रेटर्स, ओह् बी साढ़े कोल बड़ी मात्रा च ने, सो ऑक्सीजन दी कोई शार्टेज निं ऐ। दूआ आई गेआ आइसोलेशन बैड्स। अगर किसी मरीज गी एडमिट करने दी लोड़ पौंदी ऐ ते साढ़े कोल आइसोलेशन बैड्स बी अवेलेबल हैन, इन चारों अस्पतालां च बी हैन ते इक इक दो दो साढ़े कोल प्राइमरी हैल्थ सेंटर लेवल ते बी हैन। ते अगर लोड़ पवै ते अस उ'नेंगी शिफ्ट बी करी सकने आं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बी। बाकी टैस्टिंग अवेलेबल ऐ, then contact tracing बी करने आं, ट्रैकिंग करने आं पेशेंट दे कॉन्टैक्ट्स दी, ते उं'दे बी अस जाइयै टेस्ट करने आं अगर कोई किस लोकैलिटी तो बंदा पॉजिटिव आंदा ते ओह् हले तोड़ी कोई इस तरह कॉन्टैक्ट पॉजिटिव आया निं ऐ। ते अगर ओह् पॉजिटिव आन, उ'नेंगी बी अस पूरी सुविधा प्रोवाइड करने आं एट डोर स्टैप, घर जाइयै। बाकी कोई मैन पावर दी, इंफ्रास्ट्रक्चर दी कोई किसी प्रकार दी कोई कमी निं ऐ। क्या जिला प्रशासन दी बक्खी दा स्वास्थ्य विभाग जेह्ड़ा सांबा ऐ, ओह् ते कम्म करा करदा ऐ? क्या टीमां कोई गठित कीती गेइयां न स्पैशल एह्दे च दिक्खने ताईं? स्पैशल टीम्स कॉन्स्टिट्यूट ने, असें अपने डिस्ट्रिक्ट लेवल ते नोडल ऑफिसर्स बनाए दे न, उं'दे अंतर्गत टीमां रक्खी दियां न। जि'यां सपोज अगर कुसै पेशेंट गी अस होम आइसोलेट करने आं, उसी जि'यां दवाई पुजानी होंदी ऐ, साढ़ी टीम घर जाइयै उसी दवाई पुजांदी ऐ, पल्स ऑक्सीमीटर पुजांदी ऐ, किट्स बनी दियां होंदियां न, ओह् किट्स अस उद्धर प्रोवाइड करने आं। ते दूआ, अगर सपोज हॉस्पिटल लेवल ते बी टीमां बनी दियां न, जेह्ड़ियां स्पैशल सैल्ल बने दे न, जेह्ड़े अगर कोविड दे टैस्ट करने आस्तै टीमां बनी दियां न, ओह् साढ़े कोल पूरा प्रावधान ऐ, कोई शार्टेज, किसे मैन पावर दी बी शार्टेज निं ऐ एह्दे आस्तै। जि'यां कि पैह्ले अगर गल्ल करचै, पिछले दौरान कोरोना रेहा, उस टाइम सैंटर बनाए गे हे, राधा स्वामी आश्रम दे बिच सैंटर बनाए। क्या कुछ इस तरह दा प्रावधान जेह्ड़ा कीता जा करदा, जेह्ड़े बाह्रा दे लोक औङन, उं'दा जेह्ड़ा सैंटर बनाने गी? दिक्खो, पिछली बार जेह्ड़ा कंडीशन ही, ओह् इस बार बिल्कुल बी नेईं ऐ। इस बार कोई सिवियरिटी नेईं ऐ। जेह्ड़ा वेरिएंट आ दा ऐ, जेह्ड़ा बी RT-PCR च जेह्ड़े पॉजिटिव लोक आंदे न, उं'दी जीनोम सीक्वेंसिंग होंदी ऐ, मतलब कि दिक्खेआ जंदा ऐ केह्ड़ा वेरिएंट ऐ कोविड दा। जेह्ड़ा वेरिएंट, जेह्ड़ा वायरस आए करदा ऐ, जां टाइप आ करदी ऐ, ओह् इन्नी ओह् नेईं ऐ। एह् सिंपल 5-6 दिन बंदा बीमार रैंह्दा, फिर ठीक होआ करदे न पेशेंट। ऐसा नहीं है कि वो पेशेंट को हमें आइसोलेट, ट्रीटमेंट के लिए हॉस्पिटलाइज करना पड़ रहा है या बड़ा सीवियर कंडीशन है। तो इसलिए, और अभी गाइडलाइन भी यही है मिनिस्ट्री की तरफ से कि जो टेस्ट करके पॉजिटिव आ रहे हैं, ILI और सारी के केसेस, that is खांसी जुकाम के मरीजों का आप टेस्ट करो। आम जनता को तो टेस्ट कर नहीं रहे हैं, लेकिन इसमें जैसे कि आप अभी पूछोगे भी और मैं बताना भी चाहूँगी, मेन चीज़ ये है कि कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर फॉलो करें लोग। और ऐसा नहीं है कि पहले वाली सिचुएशन बिल्कुल भी नहीं है, ये तो बहुत माइल्ड सी सिचुएशन है। लेकिन हम सतर्क इसलिए हुए हुए हैं कि भाई, ऐसा सिचुएशन आना नहीं चाहिए, इसलिए हम उसको प्रिकॉशनरी, हमारी रेडीनेस है ये। तो बिल्कुल मैम, एक लास्ट सवाल मेरा आपसे ये रहेगा कि लोगों को क्या मैसेज दोगे आप, क्या संदेश दोगे? क्योंकि इन दिनों वायरल भी चल रहा है, गला खराब हो रहा है, खांसी हो रही है, जुकाम आ रहा है, तो क्या कुछ संदेश रहेगा आपकी तरफ से? देखो, ये जो आपने ये सवाल पूछा, सभी सवालों से ये सबसे इम्पोर्टेंट सवाल है, क्योंकि कोरोना के साथ या कोविड के साथ डील करने के लिए मेन इसको मूल मंत्र जो इससे बचने का है, वो है सावधानी। तो अगर लोग, जैसे लोगों ने पहले ये बीड़ा उठाया था और ये कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर शुरू कर दिया था, तो उससे नॉर्मल खांसी जुकाम भी फैलना बंद हो गया था। तो वही लोगों को अभी करना है अब कि मास्क पहने, डरने की बिल्कुल, कोई पैनिक करने की है ही नहीं है वैसी सिचुएशन। तो एक तो मास्क पहन के रखें, हैंड सैनिटाइजेशन बहुत ज़रूरी है, आप बार बार हाथ धोएं या फिर सैनिटाइज़र का इस्तेमाल करें। 2 गज की दूरी, सोशल डिस्टेंसिंग जो बहुत इंपॉर्टेंट है, ओवर क्राउडेड जगहों पे जाना बिल्कुल अवॉइड कीजिए, क्योंकि ये मौसम जो है, नॉर्मल खांसी जुकाम जो देखा गया, एडिनो वायरस या रेस्पिरेटरी सिंसिटियल वायरस या इन्फ्लुएंजा वायरस भी है इसमें। तो ये चीज़ें जो हैं, ये अगर आप मास्क पहनते तो एक से दूसरे को ट्रांसमिट नहीं होगा। तो ये तीन चार चीज़ें अगर ये करते हैं तो हम पूरी तरह से सेव हो सकते हैं। शुक्रिया मैम, न्यूज़ 18 से बात करने के लिए। एह् हे साढ़े कन्नै CMO Samba डाक्टर विधि होर, और इ'नें जानकारी दित्ती ऐ कि जिला प्रशासन सांबा, डीसी सांबा हुंदे देख रेख दे बिच जिला प्रशासन सांबा कोरोना के लिए बड़ा सतर्क ऐ और एह्दे लेई जिला प्रशासन दी बक्खी दा, स्वास्थ्य विभाग सांबा दी बक्खी दा जेह्ड़े न ओह् मॉक ड्रिल बी कीती गई और जिन्ने बी इक्विपमेंट हे उं'दा सारें दा जायजा लैता गेआ और उ'नेंगी एक्टिवेट कीता गेआ और टीमां गठित कीती गेदियां न जिला सांबे दे बिच। अगर ऐसी कोई सिचुएशन बनदी ऐ ते उस सिचुएशन कन्नै निपटेआ जा सके। और जि'यां कि इ'नें दस्सेआ, सीएमओ सांबा होरें दस्सेआ कि रामगढ़ दी गल्ल करचै, विजयपुर दी गल्ल करचै, घगवाल दी गल्ल करचै, जिला अस्पताल दी गल्ल करचै ते टीमां गठित कीतियां गेदियां न और टैस्ट बी जेह्ड़े न ओह् कीते जा करदे। और इ'नें एह् बी लोकें गी सनेहा दित्ता कि डरने दी कोई गल्ल निं ऐ, तुस अगर नार्मल खांसी, बुखार, जुकाम ऐ ते तुस टैस्ट जरूर कराएओ और अपना चैकअप जेह्ड़ा ओह् प्रापर कराएओ। अपने आप गी अपने घर बिच गै आइसोलेट जरूर करेओ और डरने दी जरूरत निं ऐ। जिला प्रशासन सांबा जेह्ड़ा ऐ ओह् कोरोना के लिए काफी सतर्क ऐ और किसी भी स्थिति कन्नै निपटने के लिए जेह्ड़ा ऐ ओह् त्यार ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै साढ़ी टीम वार्ड नंबर 12 कठुआ दे बिच पुज्जी दी ऐ। में पैह्लें कैमरामैन गी आखेआ तुसें तस्वीरें दसचै कि गंदगी दा अंबार जेह्ड़ा इस गलियें दे बिच लग्गे दा और काफी दिक्कत जेह्ड़ी ऐ इत्थै लोकें दी आवा करदी, चाहे स्कूल जाने आह्ले बच्चे होन, चाहे स्थानीय लोक, बजुर्ग, महिलाएं होन। तुसें पता कि जि'यां जि'यां गर्मी दा मौसम आवा करदा ऐ, डेंगू दे केस जेह्ड़े जिला कठुआ च ओह् बी बड़े आंदे न और तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ कि काफी परेशान और दिक्कत च एह् लोक न। और अज्ज न्यूज़ 18 दी जेह्ड़ी परेशानियां, दिक्कतां सुनने आस्तै पुज्जेआ और पुच्छना इ'नें स्थानीय लोकल्स गी केह् दिक्कत आवा दी ऐ। जी, केह् नाम? हां जी, मेरा नाम आशा रानी ऐ। सानू प्रॉब्लम एह् ऐ कि साढ़ी गली बड़ी गंदी ऐ। किन्नी देर दी ऐ परेशानी? एह् कोई 20-25 साल दी एह् प्रॉब्लम ऐ सानू। अस जि'यां आए, असें इ'यै लेई गै दिक्खी ऐ, गंदी गै गली, असें निं दिक्खी एह् साफ। होर केह्, जिसलै इत्थै बारिश पौंदी ऐ, इन्ना इन्ना पानी होई जंदा, अस चली निं सकदे जरा बी, ना चली सकदे, ना बाह्र निकली सकदे। अंदरै तक्कर गंद जंदा साढ़े। कूड़ा दिक्खो साढ़े गलियें च किन्ना लग्गे दा, पानी दी सानू इन्नी समस्या ऐ, कोई स्हाब निं। एह् टाइम बारिश आंदी, किन्नी मुश्कल होंदी? बड़ी मुश्कल होंदी जिसलै बारिश आंदी ते अस बाह्र गली च सौदा लैन निं आई सकदे। कोई बी चीज खत्म होई जा ना, अस गली पार निं करी सकदे कि अस कि'यां जाइए, साढ़ा एह् मन निं करदा। कि'यां अस, इन्ना गारा होंदा, अस गली च लंघी निं सकदे। हर चीज लैन बजार जाना होंदा, कोई चीज अंदर थोह्ड़ी ऐ पैदा होआ दी, हर चीज लैन बाह्रों ही जाना होंदा असें, ते सानूं गली दी बड़ी प्राब्लम ऐ इस गल्ला दी। बड़े सारे ठेडे खंदे, आपूं बी जिसलै रातीं कुतै न्हेरा सवेरा आना होऐ ते ठेडे गै लगदे न, इत्थै डिग्गना बी है ही ऐ, होर केह् ऐ। गड्डियां मोटरसैकल चलाने दा कोई ओह् निं ऐ, ढंग निं ऐ, ओह् बी रस्ता गै चज्ज दा होऐ ते चलदियां न गड्डियां बी, जे रस्ता नेईं होऐ ते गड्डियां कि'यां चलनियां? जिसलै पत्थरें गड्डियां चलदियां गै। सफाई आह्ला इ'यां गै औंदे न टैम्परेली गै, उ'ऐ जेह्ड़ा बेचारा इक लग्गे दा ओह् ही औंदा कोई, ते नेईं तां होर ते कोई औंदा निं ऐ इत्थै। होर कोई सफाई आह्ला निं औंदा, कोई कैहा आह्ला निं औंदा पुच्छन मंगन। वार्ड मैंबर बी हैन स्थानीय? वार्ड मैंबर हां ऐ, वार्ड मैंबर ने जिसलै इ'यां निं औंदे ओह्, वोट लैने गी आना उ'नें बस, उसलै उ'नें साढ़े कन्नै वादे कीते हे कि अस थुआढ़ी इस गली च टाइल पोआई देगे महाराज। उसलै उ'नें साढ़े कन्नै एह् वादे कीते हे। टाइल छड्डी अजें तगर इत्थै कुछ बी निं पेआ, इत्थै लुक्क निं पेई, टाइल कुत्थै पानी ऐ उ'नें? जिसलै वार्ड मैंबर जित्ते हे, कौंसल बनी, किन्नी उम्मीदां ही तुहानू कि तुस सानू बड़ियां उम्मीदां ही कि सानू अंडरग्राउंड नाले बनाई देनगे, साढ़ियां गलियां बनगियां, कोई रिश्तेदार आंदा, कोई आपूं आए इत्थै रौह्ना, इन्ने गंद च बंदा रेही सकदा? मुश्क, इन्नी गंद, कोई लंघन निं होंदा साढ़ी गली। गर्मियां च इन्ना मच्छर, इन्ना डेंगू बमारियां फैलदियां सानू, कैह्दे कन्नै फैलदियां? अस नालियें दी बजह कन्नै फैलदियां ना, अगर एह् खु'ल्लियां ना ते। केह् आखना चांह्दे ओ? एह् सानू गली बी शैल अच्छी बननी चाहिदी, होर केह् साढ़ियां नालियां अंडरग्राउंड होई जानियां चाहिदियां न, ते होर केह् साढ़ी गली च कोई पानी दी व्यवस्था होई जानी चाहिदी, कोई जेह्ड़ा पब्लिक कनैक्शन ऐ, इक बार लग्गी जाना चाहिदा ऐ, सारे पानी भरन ओह्दे च। एह् निं ऐ कि मेरे घर अग्गें लग्गेआ ते में ही खिच्चियै अंदर कर, ते दूसरे निं लग्गे दे? दूसरे निं लग्गे दे साढ़ी गली च। बिल्कुल, स्थानीय महिलाएं काफी परेशानियां ने सनाइयां कि इ'नें आखेआ कि सरकार इक पासै जेह्ड़ी ऐ स्वच्छता अभियान दे दावे करदी ऐ, दूए पासै तुस तस्वीरें च दिक्खी लेआ गंदगी दा अंबार लग्गे दा और काफी परेशानी ने सनाई ऐ। इक अंकल होर जुड़ा करदे साढ़े कन्नै। जी, केह् नांऽ चाचू थुआढ़ा? नमस्कार करना में। जी, जी। मेरा नांऽ विजय कुमार। जी, केह् परेशानी? परेशानी गली दी सर, ते गली साढ़ी बनी निं ऐ, 20 साल होई गे इस गली गी, ते वार्ड मैंबर ने कोई बनाई निं ऐ, निं एह् चक्कर लान औंदा इत्थै। अच्छा, एह् तुसीं गलियां हाल दिक्खी लैओ, नालियां हाल दिक्खी लैओ, पानी दी व्यवस्था बी निं ऐ इत्थै, निकासी कोई निं ऐ इत्थै, निकासी बी होनी चाहिदी, ठीक ऐ नी? हून मक्खियां, गर्मियें च मक्खियां, मच्छर, कीड़े मकोड़े सब आई जाने जी, एह्दे नै बुखार, डेंगू बी I सकदा ऐ, मतलब बमारियां फैलनियां फिर। ते इस बास्तै असीं आखने आं भई साढ़ी गली बननी चाहिदी और गली दा सुधार करना चाहिदा। एह् ना सारे लोक इत्थूं लंघदे न, एह् ते शैह्र दी हालत थोह्ड़ी ऐ। शैह्र जेह्ड़ा होंदा ऐ, शैह्र च हर चीज दी फैसिलिटी होनी चाहिदी ऐ। आहो, पैह्लें असीं ग्रांऽ च रौंह्दे हे, ते हून तां असीं इत्थै आई गेदे आं, इत्थै रौह्ने आं असीं, ठीक ऐ नी? ते इस बास्तै गल्ल एह् जेह्ड़ा दिक्खो, पैपां पाई दियां न, पुआइंट कोई दित्ते दा निं ऐ। हून गर्मियें नलके सुक्की जाने न, पानी लैन कुत्थै जाना असें? ट्यूबवैल साढ़े कोई लागै थोह्ड़ी ऐ, जां कोई पानी दी व्यवस्था है निं ऐ इत्थै। एह् पुआइंट, अगर तुसीं पैपां पाइयां न, ते पुआइंट बी लाने चाहिदे, इक दो पुआइंट देओ। बेचारे गरीब लोक न सारे इत्थै, ठीक ऐ नी? एह् हालत दिक्खो तुसीं इं'दी, गलियें दी हालत दिक्खो, एह् नालियें दी हालत दिक्खो, कि'यां ब्लाक होई। इस वार्ड च कम्म निं होआ दा ऐ। क्यों निं होआ दा? असीं कोई इ'नेंगी वोट इस पासै पाए हे कि कम्म निं होऐ? असें तां जिताया हा। साढ़े कन्नै उसलै ते बड़े वादे कीते न, एह् कर देगे, वो कर कौन ऐ वार्ड मैंबर हून थुआढ़े? वार्ड मैंबर इत्थै एह् ऐ, रेणु बाला, लेडीज ऐ। हैनी, कोई निं आंदे। ओह् गलांदे हे, "गटर बना देगे", बस उसलै वादे कीते, ओह्दे बाद कोई बी निं आया, नेईं कोई पुछदा इत्थै। ते बुरी हालत होंदी ऐ। बेचारे बच्चे जेह्ड़े, बार बार में एहो गलाना, बच्चे जेह्ड़े जंदे न, ते उं'दी हालत दिक्खो बेचारें दी तुसीं। बिल्कुल, इ'नें सनाया कि चुनावी वादे गै होंदे न, दावे जमीनी स्तर पर बिल्कुल जीरो साबित होआ करदे न। स्वच्छता अभियान दे इक साथी होर साढ़े कन्नै। जी। अपना एस के भंडारी ऐ, मैं न्यूज़ 18 का स्पैशल थैंकफुल करता हूँ। गल्ल जेह्ड़ी अग्गें पुजादे गरीब जनता दी, मैं पुच्छना चाह्न्नां, जेह्ड़े वार्ड मैंबर जित्ते न, इत्थै सुतेलापन कैह्दे आस्तै न? इ'नें तुहानू जिताइयै अग्गें भेजे दा ना, इं'दे डिवैलपमैंट कैं निं होआ दी ऐ? मैं सिर्फ एहो गलाना चाह्न्नां कि कम से कम इ'नेंगी दिक्खेआ जाए। जेह्ड़ी सरकार पानी निं देई सकदी गरीब जनता गी, जेह्ड़ी सरकार लोकें गी सड़कां निं देई सकदी, जेह्ड़ी सरकार गलियां नालियां सुधार निं करी सकदी, जेह्ड़ी सरकार लोकें गी स्वच्छ भारत दा इक नारा दित्ता हा, उत्थै सफाई निं कराई सकदी, ते मैं सरकार ओह् कहना अज्ज बी विफल ऐ। और खास करियै जेह्ड़े सर नुमाइंदे न, पार्षद जेह्ड़े न जिताइयै भेजे दे अग्गें जेह्ड़े, उं'दे अग्गें मैं हत्थ जोड़ियै रिक्वैस्ट करना चाह्न्नां कि कम से कम इ'नें दिक्खो यार, नारी शक्ति ऐ, महिला शक्ति ऐ, इत्थै लोक इन्ने परेशान होए दे न, बच्चे इन्ने पजल हो चुके दे न। उ'नें 2-3 म्हीने दे बाद बरसात शुरू होई जानी ऐ, ते बरसात बिच साढ़ी माता भैनां दस्सा दियां कि पानी इन्ना लक्ख लक्ख तगर पानी आई जंदा, ते एह् लोकें निकलने दी बड़ी मुश्कल होई जंदी ऐ। मैं चाह्न्नां कि जेह्ड़े बच्चे दा स्कूल जाना होंदा, ते 3 म्हीने उं'दे मतलब एबसेंट लग्गे होंदे स्कूलें बिच। मैं सिर्फ एह् गलाना चाह्न्नां, कम से कम दिक्खो उ'नें लोकें गी, जेह्ड़े गरीब तबके लोक न। मैं आखना, शैह्र दी गल्ल करा दे अज्ज दी डेट बिच, शैह्र बिच लोक र'वा दे, शैह्र दा मतलब एह् होंदा साफ सुथरा हर। एह् गलाना चाह्न्नां, जेह्ड़े म्युनिसिपल कौंसल दे साढ़े पार्षद न और साढ़े जेह्ड़े चेयरमैन न, नवनियुक्त जेह्ड़े ओह्दे न, उ'नें अग्गें रिक्वैस्ट करना चाह्न्नां कि कम से कम इत्थै दिक्खेआ जाए और अंडरग्राउंड लोकें दी डिमांड ऐ जेह्ड़ी, क्योंकि सारे वार्डें बिच कम्म लग्गे दा ऐ। करोड़ें दा कम्म बिच मैं दिक्खने सुनने बिच बी आया, अपने अक्खीं दी गल्ल कराना मैं कि केईं गलियां जेह्ड़ियां त्रै त्रै चार चार बारी बनियां न, उं'दी दोबारा रिपेयर होआ दी ऐ, दोबारा चार चार बारी कम्म लग्गा दा। माड़ा जेल्लै वार्ड नंबर 12 दी 8 बिच जेह्ड़ी गली लगदी ऐ जेह्ड़ी, इं'दे बिच सुतेलापन क्या दस्सा दे तुसीं? आओ उत्थै मदानै च। बिल्कुल, सोशल वर्कर स्थानीय ने नाराजगी दस्सी ऐ कि इलाके जेह्ड़े न, वार्ड नंबर 12 दी इ'नें गल्ल कीती ऐ कि एह् कुतै ना कुतै शोशन दा शिकार होआ करदा इलाका। इक साथी होर साढ़े कन्नै। जी। मेरा नाम, परेशानी ऐ। परेशानी सानू इ'यै सड़क दी, मेन सड़क, मेन सड़कां बिल्कुल ही ऐ। सारी वार्ड नंबर लक्कड़ संध तो लेइयै सारी दुनिया इद्धरों निकलदी ऐ, लेकिन सुनवाई नहीं ऐ इस गली दी। किन्ने लोक गुजरदे इत्थों? किन्ने घर? घट्ट, ज्हारें स्हाब नाल घर ऐ इद्धर गै इत्थै, ठीक ऐ। असीं इ'यो गलाने चेयरमैन साहब गी भी इक बारी बी तुसीं इद्धर आइयै दिक्खी लो। वार्ड मैंबर आंदी? वार्ड मैंबर अपने कम्म पर आंदी ऐ, ओह् ते दिखदी सुनदी निं ऐ। खाल्ली इ'यो वादे करने खाल्ली, हां भी इब्बी, हां इब्बी बना दी, इब्बी बना दी, बनाई देगे तुहानू। इस बारी जिसलै वोट मंगना, असीं गलाना कि असें भी पैह्लें दिक्खगे तूं किन्ने इत्थै साढ़ी सड़क बनाई जेह्ड़ी, जेह्ड़ी ते ओह् वोट देने। असीं फिर इ'यो गलाना। बिल्कुल, नाराजगी नुमाइंदे दे प्रति बी इत्थै होआ ऐ। कुतै ना कुतै इ'नें लोकें आखेआ कि जि'यां इ'नें ठगी दा गै शकार होने पेआ, हर बारी चुनावी वादे होंदे रैंह्दे कन्नै, लेकिन जमीनी सतर पर जेह्ड़ा इं'दे लोकें दा कम्म बिल्कुल निं होआ। गंदगी दा अंबार तुसें में दोबारा दस्सां कि किन्ना पेदा ऐ गंदगी, बदबू इस इलाके च। होर आने आह्ले दिनां जि'यां गर्मी आवा करदी ऐ, तुस दिक्खा करदे ओ कि इ'यां इक पासै कोरोना दे मामले चला करदे, जेह्ड़ा डेंगू ऐ ओह् बी जिला कठुआ च बड़े सारे मामले आंदे न हर साल, होर बड़ी मौतां बी जिले कठुआ च होइयां। होर इ'नें लोकें आखेआ कि इस इलाके दी सफाई कीती जाए तां कि इ'नें लोकें गी जेह्ड़ियां बमारियां आने आह्ले दिनां इत्थै आई सकदियां, उं'दे कोला निजात मिली सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।